श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीन मुभमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः शृण्वन्नोतिभिः सेदसाधनम् प्रणो देवी सरस्वती वाचभिर्वाजिनीपति धीनामवित्रयवतो गणेशाय नमः। सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां गन्धां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मर्मगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषाणहम् अश्वभूर्वामृतमध्यामस्ति नाधप्रबोधिनीं प्रियं देवी भोक्पये शीर्मा देवी जुषदाम् आं सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां जलं तीं दृप्ताम् अर्पयन्ते पद्मे स्थितां पद्मवर्णां दामिवो पद्मये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशदाज्ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् आं पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तमसोऽजि जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या आख्या अलक्ष्मीः उभयतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह आधुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धं ददातु मे कृत्तिवासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमर्थ्यं च सर्वान्युन्नतमे गृहात् बन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां गरीषिणीम् ईश्वरेकं सर्वभूतानां दामिवो पद्मये श्रियम् मनसः काममाकोदिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपवन्नश्च महिष्येर्षयतां यतः कर्धमेन प्रजाभूता महि सम्भवकर्धमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपश्रुतन्तु सिग्धानि चिक्लत्वसमे गृहे निच देवी मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातभेदो महावः आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातभेदो महावः तां महावः जातभेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषाणम् यस्वचि प्रयतो भूत्वा जुहुयाधाज्यवन्महम् प्रियपञ्चदशर्च श्रीकामः सततं जपेत् पद्माने पद्मौरु पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वधायि गौधायि धनदायि महाधने धनमे दुष्टतां देवि सर्वकामाक्षदेयि मे पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तख्यादिकपुंव्रतं प्रजानां भवति माता आयुष्मन्तं करोतु मां धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसो धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनते सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो महं ददातु सोमिनः अक्रोधो न समाच्छर्यं न लोभो न शुभामति भवन्तु कृतपुण्यानां भक्तानां श्रीसोक्तं जपेत्सदः हर्षन्तु ते विभावरे दिवो अभ्रस्य विदुतः रोहन्तु सर्वभेजान्यब्रह्मदिवोजयी पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षि विश्वप्रिये विष्णुमनूनुकूले तत्पादपद्मामयी सन्निधत्वा या सा पद्मासनस्था विपुरकटिते पद्मपत्राय दाक्षि कम्भेरावर्तनाभिस्तनभरणमिधा शुभ्रवस्तोत्तरीय लक्ष्मेर्दिव्यै गजेन्द्रियै मणिकणखचितैः स्नापिता हे मुकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम सुगृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्श्रीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदाधेश्वरीं दासीभूतसमस्तदेवनितां लोकैकदीपां पुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सर्दिशां वन्दे मुकुन्दप्रियां
सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशो भाषमभेदिमुद्रां करे वहन्ते कमलासनस्तां बालार्ककोटिप्रतिमां त्रिनेत्रां वदेहमाध्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोस्तुते नारायणि नमोस्तुते सरसजनलये सरोजगस्थे धवलतरा सुगन्धमाहाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीदमश्यं विष्णुपत्ने क्षमा देवी माधवी माधवप्रियं विष्णोः प्रियसखि देवी नामां यञ्च्युतवल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ओम श्रीवर्चस्य मायश्च मारोह्यमावृत्तादुपमानमय्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं च तदं संवत्सरं दीर्घमायु ओम मेधा देवी जुषमाना नागात् दुष्वाची भद्रा सुमनस्य माना तया ज्येष्ठानुदमाना दुरुक्थान् बृहत्वदेम विदते सुवीराः तया ज्येष्ठर्षिर्भवति ते भित्वया ब्रह्मा गतश्री रुदत्वया तया दुष्टश्चित्रं विन्दते वशुसानो जुषस्व प्रवीणो न मेधे मेधाम इन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वते मेधां मे अश्विना भुवा दत्तां पुष्करस्रजाम् अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवी मेधा सरस्वते आमां मेधा सुरभिर्जुषता गुस्वाहा आमां मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णां जगति जगम्याम् ऊर्जस्वते वयसा बिन्वमाना सामां मेधा सुप्रतीकाजुचन्तां मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधा मयि प्रजां मयीन्द्र इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो ददातु हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शान्ति शान्ति शान्तिः स्वस्ति प्रजाभ्यां परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीं महिषाः वो ब्राह्मणेभ्यः सुमस्तु नित्यं समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु ओम शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्
तुम्हारे जो भी रहे कभी न
दशरथ नंदन राम मुकुंद कृष्ण मोहन
शांति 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 समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।